अस्सलाम वालेकुम दोस्तों, वधीक नवा पुराना मौलूद शरीफ ॿुधण लाइ असांजो चैनल सब्सक्राइब करियो। मोमिनन मुत्तकिन परहेज़गारन हाफ़िज़न कारिन कातिबन शाइरन सरताजन जे मुहादे कुरान पाक जे मुहादे सलाह सगुर जे मुहादे हुजूर पाक जे सिफ़त सुहिणे जे मुहादे मशरिक़ाए मर मुस्लमान ते ख़ैर जो नज़र फरमाए। या रब करीम पूरे दुनिया जे मुस्लमान ते ख़ैर जो नज़र फरमाए। या रब करीम हर मुस्लमान के ईंदड़ वेंदड़ जो ख़ैर सभिनी या सफ़र सलामत कर। तंहिं सदके असांजे आल पाकिस्तान जो ख़ैर कर। तंहिं सदके असांजे ग़रीब हर मुल्क जो ख़ैर कर। तंहिं सदके या अल्लाह हिन राज ॻोठ बाग जमात जो ख़ैर कर। तंहिं सदके हिन महफ़िल में जेके मुस्लमान आहिनि उन सभिनी ते ख़ैर कर। सभिनी जूं जाजूं उमेदूं कामयाब फरमाए। गुनाह खताऊं बुराइयूं बख्शा फरमाए। या इलाही या इलाहुल हाकिम तो हिकमती मेरे सा कौमी मोकल रब्बर बर रहमती। पाक पैगंबर मुहादे सुन सदाए साल तो ॾिसदा तरह तो असांजो हाणे हेणो हाल तो दूर डोलाओ करे बारी वसाई बसती मेरे सा कौमी मोकल रब्बर बर रहमती। वाहिद वसीले चैन यारन जे मुहाबी कर नज़र कुर्ब वारो करम सां कद कुंड के मां को ककर ओड़े ऐं गमे शान सां कर नीरसों के नेमती मेरे सा कौमी मोकल रब्बर बर रहमती। कुंजतन जो पद पायो तोखे परवर था पुकारियो वाह जो मस्कार कर को गाओ गुलजारियो रबर के भरम सां बारी करे बे बरकती मेरा वारो मींह मोकल रब असां ते रहमती। अमन कर बारन इमामन जे मुहाबे मुल्क ते बुर्क मखणी आमदारी लुलुर कर लक लकते लंबू लीलो कुर्ब कूड़ी कर कलूरो किस्मती मेरा सा कौमी मोकल रब्बर बर रहमती। गुरवसीनो था वठो सभिनी नबिया बना पीर पीरा वास्ते कर भुर्त भाजो मंझ भिटो फल पानी कर पतन ते भूख के करे पुखती मेरा वारो मींह मोकल रब सां ते रहमती। ढोर ढगियो बकरियो रोजूर ढू सभु मरन थियो गाहले गाबियो ऐं गोरियूं कुंजड़ियूं कुड़ कनि थियो कसण काज रतन जी असर यादे अलस्ती मेरे सा कौमी मोकल रब्बर बर रहमती। तोड़ चूंडण लान आहे परवर पखी सभु खे पराने उन उसाटिया बुख भुगिया जानवर ॾिस मझ झंगल हाणे ओ हीरा उतरदा आगा उन्हनि लाइ इबरती मेरे सा कौमी मोकल रब्बर बर रहमती। डबू डामर सेण साई कर गुलाड़ा गुल फुलियो केड़ को बता ऐं कढियो कर गांग चोंगो गिड़ा वलियो मक्का मोगर बूर बगिरो कर मरीड़ो मोहबती ढेर वारो मींह मोकल रब असां ते रहमती। रब गडीरो ऐं कोडीरो तो पसाड़ा में पची भरवे करो ऐं विसोने मामलूणे कर मिठी अख अखरू तू वट कंदी कर नाम लूणे लज़ती मेरे सा कौमी मोकल रब असां ते रहमती। ढेर बारी ऐं बुढ़ाड़ो ॾिस बरू पीअड़ो पची ख़बर खुबियो खीर भले कर खटूं बावल खटी
हरण चपड़ी उबत कंडड़ी कर बिटन में भचटी मेरे सा कौमी मोकल रब सा तेरा मती बेल बाजरी ग्वार गिदरा तेरा ताजा कर चलाने वोट मुंग में आ कर मचारा कि बेड़ चौरा मज चगुल गुल गुलाबी कर करीगा जाको तू बाकीमती मेरे सा कौमी मोकल रबा सा तेरा मती कि पखुअल पास पाबो धन छड़ी कियाड़ा पथर बबर बूटा सिर असर गो सिण साजी सिण तल तुर बकुआ ढाल का कर करे लो कीमती मेरे सा कौमी मोकल रबा सा तेरा मती घर सन झिल जोगीरा अडेरी कर पर के घर सन झिल जोगीरा अडेरी कर पर कल को तका बल भंगिरी कर विजलवा जन अगल आम एरियालू असां वटि कर कादिर कुदरती मेरे सा कौमी मोकल रब सा तेरा मती रब राजी थी उथरते करे ककरंगी कंदर खूब खियाने खुशियां मां ते खलक खे सब खबर विजवरा काडे वतन ते सावण सजे में सुवती मेरे सा कौमी मोकल रब रब रमती आदे पोटी जो हमेशा सैयदा सुन तू सुवाल नालो निकणो तो सदाया जग में जियारे ऐं जमाल आखिरत में पाक पाणी जान प्यारे जन्नती मेरे सा कौमी मोकल रबा सा तेरा मती साउजा सरता जय गया जो आए शान जो शाह कुर्ब मां कलेमो पढ़ो सब ला इलाहा इल्लल्लाह पल में उकार जो पुल मथा पल में उकार जो पुल मथा आधार आएगा उम्मती मेरा सा कौमी मोकल रबा सा तेरा मती यार प्यालमीन इन महफिल भलारी में जेके तुंहिंजा बंदरान उन सभिनी जूं उमेदूं कामयाब कर यार बिलालमीन जिन्हें हुजूर पाक के शान में सिफत सना पढ़ी आ उन्हनि जी हाज़िरी मक़बूल था फरमाए यार बिलालमीन हाज़िर महफिल में जिन्हें मक़बूल शान ॿुधण में हाज़िरी ॾिनी आ हिस्सो वरितो आहे उन्हनि जी हाज़िरी मक़बूल था फरमाए यार बिलालमीन असांजा ख़ुशूसी आल महिमान जेके हिते आहिनि उन्हनि जे अचण वञण में ख़ैर जो तौफ़ीक़ था फरमाए उन्हनि जे अहल औलाद खे ख़ैर सलामती वारे हयाती नसीब था फरमाए उन्हनि जे बनीअ मारे माल रिज़्क़ रोज़ में बरकत जी तौफ़ीक़ फरमाए उन्हनि खे ईमान सलाम जी तौफ़ीक़ फरमाए उन्हनि खे हक़ जे राह ते हलण जी तौफ़ीक़ फरमाए जाॾे पेर ताॾे ख़ैर फ़क़त क़ाल अल्लाह तबारक व तआला फ़ी शान हबीबिल करीम इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना मुहम्मद व अला आलि सय्यिदना मुहम्मद व अला आलिहि व सहाबिहि अजमईन आमीन। ये महफिल भलारी गोट शहरी में पाकिस्तान सूबे सिंध माहरिब लसानी जी तारीख़ 13 बरोज़ आते रात ओताक मास्टर मोहम्मद सादिक दर्स जे ओताक में मल्हाई वई। हिन महफिल जो सदारत कंदड़ असगर